जीवन का डहर कार्यक्रम में रौरे मन के यीशु मसीह कर नाम में नमस्कार, जोहार, धन्यवाद और स्वागत। तो कहू का समाचार मन है? प्रभु कर महान कृपा कर कारण एखन हमरे मन मुलाकात हो एक बार ली। ये सुंदर समय जे हमरे के भेंट होलक से परमेश्वर कर महिमा होक। आऊ तब हमरे मन प्रार्थना कर साथ कार्यक्रम में आगे जाब। हे अब्बा परमेश्वर, धन्यवाद देवत ही आज कर सुंदर समय लागिन राउरे हमरे मन के दिली। प्रभु, आज कर कार्यक्रम के राउर हाथ में जिमा कर देवत ही। प्रभु, आशीष देऊ, राउर बचन के समझेक बुझेक लागिन सहायता करू। कार्यक्रम कर सौ भाग में राउर उपस्थिति के हमरे मन चाहिला। ई प्रार्थना यीशु कर नाम से मांगत ही, आमेन। अब हमरे मन आऊ परमेश्वर कर बचन बटे तनी ध्यान करब। आज हमरे मन यहोशू कर किताब दूसरा अध्याय पहला पद से लेके 7 पद तक पढ़ब और एक घटना के समझे कर कोशिश करब। चलू, हिंदी भाषा वाला बाइबिल के हमरे मन पढ़ब। हिया ऐसन लिखल है, तब नून के पुत्र यहोशू ने दो भेदियों को सित्तीम से चुपके से भेज दिया और उनसे कहा, जाकर उस देश और एरिहो को देखो। तुरंत वे चल दिए और राहब नामक किसी वेश्या के घर में जाकर सो गए। तब किसी ने एरिहो के राजा से कहा, आज की रात कई एक इसराइली हमारे देश का भेद लेने को यहाँ आए हुए हैं। तब एरिहो के राजा ने राहब के पास यो कहला भेजा, जो पुरुष तेरे यहाँ आए हैं, उन्हें बाहर ले आ, क्योंकि वे सारे देश का भेद लेने को आए हैं। उस स्त्री ने दोनों पुरुषों को छिपा रखा और इस प्रकार कहा, मेरे पास कई पुरुष आए तो थे, परंतु मैं नहीं जानती कि वे कहाँ के थे और जब अंधेरा हुआ और फाटक बंद होने लगा, तब वे निकल गए। मुझे मालूम नहीं कि वे कहाँ गए। तुम फुर्ती करके उनका पीछा करो तो उन्हें जा पकड़ोगे। उसने उनको घर की छत पर चढ़ाकर सनई की लकड़ियों के नीचे छिपा दिया था, जो उसने छत पर सजा कर रखी थी। हिया हमरे देखत ही कि ई जनाना भेद लेवे को वाला आदमी मन के छिपाए के रखलक। रौरे सोचू, अगर ऊ पकड़ाए जातलक तो ऊ राहब बेस्या कर दशा का होतलक? राजा उके तुरंत हत्या करवाए देतलक। मुदा ऊ जान बुझ के इतना बड़ा जोखिम काहे उठालक? एहे बात के तो आज हमरे मन विचार करब। श्रोता मन, आगे पढ़ल से पता लागेला कि ऊ भविष्य कर चिंता करत रहे। ओके विश्वास हो गेला कि परमेश्वर ई देश के इसराइली मन के दे देवी और हम भी अपन परिवार सहित नाश हो जाब, हमर छुआ पुता सब नाश हो जावें और परिवार खत्म हो जाब। अगर मोए ई परमेश्वर और आदमी मन कर मदद करब तो शायद हम बच जाब। एहे ओकर जिंदगी में एक बहुत बड़ा चिंता रहे। अगर औरे इब्रानी कर पत्री 11 अध्याय 31 पद के पढ़ब तो लिखल है, विश्वास ही से राहब बेस्या आज्ञा नी माने वाला मन कर साथ नाश नी होलक, कहे कि भेदिया मन के वो कुशल से रहिख रहे। श्रोता मन, ई कितना बड़ा बात है कि ओके पता हो जाए रहे। वो जान गेलक कि इसराइली मन कर परमेश्वर सच्चा है, सर्वशक्तिमान परमेश्वर है। वो सुन रहे, मिस्र देश से परमेश्वर इसराइली मन के निकलालक, लाल समुंदर के दो भाग कर दिलक, चट्टान से पानी निकलालक, बड़े बड़े राजा मन के हरुआए दिलक। ई बात के सुन के ओ राहब बेसिया परमेश्वर कर ऊपरे विश्वास करलक। वह खातिर ई ठेना हमरे इब्रानी कर पत्री में देखा थी कि विश्वास कर चलते ही वो भेदिया मन के वो छिपाए के रखलक और कहलक कि जब तोहरे मन हमरे कर देश में चढ़ाई करबा तो कम से कम हमके और हमार परिवार के बचाए लेबा। तब परमेश्वर कर आदमी मने भी कहलें, ठीक है, मुदा ई घर में एक चिन्ह लगाए देबे, ई लाल लाल जे डोरी से हमरे के तोय। बचाए दिले और छत से नीचे उतरालक। एहे वाला डोरी के तोय खिड़की में लगाए देबे। भाई बहन, ई लाल डोरी प्रभु यीशु मसीह कर लहू बटे हमरे के ध्यान करवाएला। जेमन यीशु कर लहू से अपन जिंदगी के धोबे, वो नाश हो जाबे, बर्बाद नहीं होबे, नाश नहीं होबे। यीशु कर लहू से जे मने अपने आप के धोआए लेबे, वो बच जाबे। लाल डोरी यह चीज के दर्शात रहे। और लिखल है बाइबल में, जब इजरायली मने एरिहो के चढ़ाई कर ले तो ये राहब बेसिया और उकर घराना के बचाए दिले, कहे कि उकर घर में लाल डोरी लगाल रहे। वो खिड़की में लाल लाल डोरी के लगाए दे रहे। भेदिया मने कही रहे, तो ऐसा करबे, जब हमरे मन हुआ जाप तो पूरा हमर सेना के बताए देब, जे घर में लाल डोरी लगाल रही, वो घर में नुकसान ना करबा। और वैसने होलक। तो यह कारण से वो जनाना इतना बड़ा जोखिम के उठाए के और भेदिया मन के लुकालक और बाद में उमन कर जान के बचाए के भगवाए दलक। अगर मत्ती रची सुसमाचार पहला अध्याय में रौरे मन पढ़ब, यीशु मसीह कर वंशावली हुआ लिखल है और यीशु मसीह कर वंशावली में वो राहाब बेसिया कर नाम भी चढ़ाल गेलक। आए जे भविष्य कर बारे में चिंता करेला, यीशु कर लहू से अपने आप के धोए लेवेला। बाइबिल कहेला, प्रभु परमेश्वर उके अपन वंशावली में लिख देवेला। आज कितना बड़ा सौभाग्य कर बात है के ररे प्रभु ठिना आऊ, परमेश्वर औरे के बचाए लेवे। यह कही के और भाई विदा होवत है। अगला कार्यक्रम में जरूर से जरूर मुलाकात होगी। तब तक से सभे मन के जोहार। कला पे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। कला पे कुहा की रजा रहना जिंदगी है दुए दीना। पाछे कोई नहीं अपना जिंदगी है दुए दीना। मोरल पाछे कोई।